आदिमाया शक्ती संत सेवालालजी महाराज, सती अन्नपूर्णा सामकी याडी, स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, संत रामराव महाराज, गुरुवर्य हिरालालजी महाराज। संत केमेले, नामच पै साधन, कीर्तन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। वा, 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 महाराज, वा। हमार बाप तो लोगो, हावनी। दी बेटा, पाच बेटी। से परिवार लार मेलगो। बाप वनवास कतरा होगो। बापेन मालम। वो बापेन मालम छ। वा, वा। बाप वेला दिनदाना काढो बेटाना। ओ वगाडो, वगाडो, बाप वेला दिनदाना काढो बेटाना। ए वगाडो, वगाडो। याडी याडी कोतो याडी केन मळच। जेन याडी छेनी वोन कळच। बाप बाप कोतो बाप केन मळच। जेन बाप छेनी वोनच वो वात कळच। दी बेटा। हा। पाच बेटी कळच। हा बरे। आज एक प्रकारे बापेर एक किम्याच नको। हा। पण बाप कतरा वनवास भोगोच। हा बरे। अरे दारू बापा। अरे दारू बापा, आयो भरपूर। ओरे भरोसे मथुरा रे गो सावकार। अरे दारू बापा, आयो भरपूर। ओरे भरोसे मथुरा रे गो सावकार। कोडी कोडी, कोडी कोडी करन बाबा। हा। एक प्रकारे बाप कतरा कोयता भोगो हे, सालमिना कतरा भोगो हे, कुंदा कतरा भोगो हे। हा। ओ बापेन मालम छ। हा। अच्छा, हा। सालमिना भरो बापा किदो। सालमिना भरो बापा किदो मजूरी, शेवटे बगीचा ओर लेगडी अधुरी। आखरी बा, आखरी बा खाओ रे। मातृदेवो भव। पितृदेवो भव। आचार्य देवो भव। अतिथि देवो भव। आणि याडी बापे बिगर कलागो। हा। कती छेनी देव। वाह। द्वारकाम छेनी, काशीम छेनी, मथुराम छेनी। कती छेनी, कती छेनी। तू जाय तुजपासी। परी तू जागा भुललासी। बजा। हा। टांगेर भाजी खान बाबा काढो जाताना। हा, हा, हा। टांगेर भाजी खान बाबा काढो जाताना। दिला बापू आबे ठिकाण काही समाधान। आबा करीना, आबा करी भिया आबी वधारो बेटा। ए चालू विषय को। हमेन कडेती प्रेम देवाळो हमारो गुरुबंधु दशरथजी गुरुजी, एरे सामती 100 रुपया, दयाराम राठोड 50 रुपया, स्वर्गीय नर्मदाबाई ए याडी मूर्ती प्रीत्यर्थ ए सामती 50 रुपया, धन्यवाद। देवीचंद राठोड। देवीचंद भाऊ राठोड, ये हमारे भिया साहब। लाडकी बहीण काढ। हा ने। हा बाजी बहीण लाडका भाऊ। लाडका भाऊ, लाडका भाऊ देना वो 10-20 हजार से आपले सर्विस। कच। देरोज कच। पण जमाईरो काई? लाडकी मारी भेन पगार देरो से। लाडकी मारी भेन पगार देरो से। लाडकी मारी भेन पगार देरो से। केना छोडाचा न केना दच। ई काई ठिकाणो छे? छेनी, छेनी। पछा? हा। फक्त मालम हेगो पेपर भावगो। हा, बरोबर। शिंदे साहेब, मोदी। हा। आणि हे बा एक प्रकारे पेपर छोड दिने, 1500 रुपया बाईना पगार चालू हेवाळ छ। खर बात। रतन भिया, जो घाई कीदे, वटा लिदे झोरा की, तोई साथ चाले। तैसी रे। पछा? हा। कागदपत्रेरी बाई करे लागो घाई। हा। कागदपत्रेरी बाई करे लागो घाई। आधार कार्ड आणि डीसी घर भुली आई। भजन काही केलं? कागदपत्रेरी बाई करे लाग घाई, आधार कार्ड लेताणी डीसी घर भुली आई। जाताणी शेतून चलेगी। पांडोसो झोरा लेताणी। पण देखत वो आधार कार्डच। पण टीसीची आज जन्म तारीख है। छोरा वतेर फोन लगाई। ए बेटा। तुकाराम भाऊ। कसनदास राठोड, ये हमारे भिया सामुती 51 रुपया देन, धन्यवाद सर। हा। अच्छा, लाडकी मारी भेना पगार देरो से। रतन भ्या। हा। मोदी सरकार आता गोंधळ घाल दिनो। हा। बाईरो, हा रे। पारा चढगो रे। चढगो, चढगो। घरे माई बाई काम करेनी धंदो। खर बात। मन लागेनी बाई। हा। विचार फक्त 1500 रुपया निकाले। 1500 रुपया। कना मोदी नाक 1500 रुपया, कना मोदी नाक। मार पगार कना सक्सेस वे, मार पगार कना चाललो, पण मन मालकेरी गरज छे। शिंदे साहेब पधार नाकच। वा, वा। सबनेन आमंत्रित कर नाकोच। खर बात। पण आशा कररी भाई। हा, बरे। भेन आशा कररी छ। वा, वा। पगार मळे पण मग कामे केरीन जाऊ। हा। मालकेन केरीच। आये तो आवळ गोडेन केरीच। हा। आये तो बेसताणी। घरच खाऊ। घरच खाऊ। हा, आणि पच तार मजा लावू। पच तार मजा लावू। मजा तो एकदम लावच। लावच म्हणजे आबेतीच पाणी छरी निकालीच। मग तो कुठू 7/12 एकेमेकेर बरोबर व्हच। मन तो तमार काई गोर वाटरो कोनी। मारो गोर वाटरो छ। कसे? मन किया पटिया तो जो। आवा, उस पाळी आरीच। बाईन मोदी दे मेलो समाजाचा। हो, हो। बाईन मोदी दे मेलो समाजाचा। वतीन बाईन सावध समाजाचा। बाई मोदीन। हा। दे मेलो सवलत। हा। पतीन बाई, पतीन बाई नसाब जतवत। अनुभवीच खात्री। नसाब कर बाई मालक पाणी भरिया। अब। अमर भ्यार भजन छ। छेनी मान मर्यादो तुम्हारो काई करिया। हाव। एक दन। हाव। एक दन असो टंका वाजिया। सादरो घणो। आहा। सादरो घणो असो तुझियाच्या एरी सरकार। बाईन तो जळा नाको, रतन भिया। अब मन क्यान बी केमेलोच। बाईन 1500 छ, अन भियान 1600 रेवाळ छ। अन काई करच न करच, केन दचक न दच, राजाराम भिया, हुई मालम छेनी, अतरा केताणी आता वीर कुमार सेवा, आता म थांबू तू। आदो, आदो, निघे,